नेपाल भाषा मंकाः खलः यलया ग्वसालय् जूगु ज्याझ्वलय् ललितपुरका प्रसिद्ध मुकुन्द नाचहरू व नेपाल भाषाया कविता संग्रह सत्यया लँपु सफूया पितब्वज्या जूगु दु। मंकाः खलः यलया नायः हिराकाजी महर्जनया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वलय् उपप्रधानलिसें शहरी विकास मन्त्री प्रकाशमान सिंह, लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालयया डिन डाक्टर माणिक रत्न शाक्यं च्वयादीगु ललितपुरका प्रसिद्ध मुकुन्द नाचहरू नांयागु सफू व मिसा साहित्यकार मुनाया समन्वयलय् तयार जूगु सफूया पितब्वज्या यानादीगु खः। तसकं बांलाः ज्याझ्वः जुल। थुकिया लागि चाहिँ आयोजक पासापिन्त यक्व यक्व सुभाय् दु। नापं थ्व महत्त्वपूर्ण दस्तावेज पिहां वःबलय् चाहिँ जिमि तसकं खुसी, एकदमै लय्ताः। आः छिकपिन्थाय् न्ह्यःने जि यल महानगरपालिकाया मेयरया हैसियतं भाषाया ख्यलय् यल महानगरपालिकां ज्या याना वयाच्वनागु बारे जिं छत्वाःचा जक खँ कने। अले व धुंकाः चाहिँ झीगु देय् धयागु चाहिँ छगू विश्वय् नांजाःगु ट्यान्जिबल एन्ड इन्ट्यान्जिबल हेरिटेजया छगू केन्द्र। व जूगु कारणं झीसं चाहिँ आःतक बिते छु ज्या याना धइगु नं जिं छत्वाःचा खँ कने। झीसं नेपाल भाषा छ्यलेमाः, व यायेमाः, थ्व यायेमाः धकाः यक्व खँ यक्व न्ह्यःनिसें हाला वयाच्वन। तर आः थन्थाय् वयाः चाहिँ यक्व ज्या पूवनाच्वंगु दु। थ्व पूवनाच्वंगु खँ जिं छिकपिन्त कनाच्वने मन्त। झी पवित्रजीं चाहिँ न्हाचः वय्कलं यक्व खँ धयादी धुंकल। थ्व सन्दर्भय् चाहिँ स्थानीय पालिकाया हैसियतं झीसं चाहिँ नेपाल भाषा प्रत्येक स्कुलय् ब्वंकेमाः धकाः चाहिँ झीसं सामुदायिक विद्यालयलय् आःतक बिते प्यंगू तगिं थ्यन। अले बोर्डिङ स्कुलय् चाहिँ स्वंगू तगिं तक थ्यन। थुकिया लागि चाहिँ झी यलय् 40गू सामुदायिक विद्यालय दु। झीसं 40म्ह भाषा, नेपाल भाषा स्यने सःपिं प्रशिक्षक धकाः झीसं मास्टरत चाहिँ व्यवस्था यानागु दु। वय्कःपिन्त झीसं चाहिँ तलब बियाः थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु दु। पहालक विमोचन यानादीत इनाप याना। थौं सकसियां छकः ताली थानादीत इनाप याना। थौं थ्व विमोचन जुल।